चिमलाकार गुढीपाडवो व्हडा उमेदीन मनयतात। वर्सावळी प्रमाण अनुय चिंचेकर नाट्य समाजान पारंपारीक पद्धतीन चिमला पाडवो मनयलो। 2 ते 4 एप्रिला मजगती श्रीकृष्ण देवाची पालखेंतल्यान गावांतल्यान मिरवणूक काडली आणि त्या उपरांत नाटकांचे सादरीकरणय जाले। चौथ्या दिसा म्हटल्यार 5 एप्रिलाक पालखी मंदिरात हाडल्या उपरांत विविध कार्यावळी जाल्यो। पळयात। चिमलाच्या श्रीकृष्ण मंदिरात कृष्ण भक्त पाडवो व्हडा उमेदीन मनयतात। 2 ते 4 एप्रिलाच्या दरम्यान गावात देवीची पालखी भोंवता, कोल दिता आणि परत मंदिरात विराजमान जाता। त्या उपरांत नाटकां जातात। मंगळारा पालखी देवळात येयल्या उपरांत ह्या उत्सवाची समाप्ती जाली। सांजे महासत्यनारायण जालो। त्या उपरांत देवाच्या आंगावयल्या फळांची पावणी जाली। पाडव्याचे समाप्तीचो महत्वाचो भाग म्हटल्यार गावातल्या भक्तगणांनी मिळून सादर केल्ले भजन। भजनात बायलांय उमेदीन वांटो घेतात। घेवया भजनानंद। पाडव्या निमतान शेनवारच्यान चिंचेकर नाट्य समाजान सुरबूस अशा नाटकांची लोकांक खावड दिली। शेनवारा सविता दामोदर परांजपे, आयतारा रिटर्न तिकेट जाल्यार सोमारा लेकरू उदंड जाली ही दर्जेदार नाटकां सादर जाली। चिमलकारांनी संस्कृतीक आणि कलात्मक मळावयलो आपलो ठसो अंदूय कायम दवरलो। आता नाही पडणार। बरं तू काय घेणार? असं कर जेवणच नको प्लीज। जेवायला नाही का? मामी वाट। अरे ते मामीला मी फोन करते ना। कपडे बदलायला आम्ही मी तुला काय सांगितलं? हे असं वागण्यासाठी साहेब तुम्ही जेवण व्हायचं असेल ना त्यांना सांगू पाडायला। गोवा 365 खातीर चिमलाच्यान जवार बर्वे।